ऊई बी भरडावच। ऊई भरडावच। पण कना? करा। हा, ऊ घटी ऊच करन बाजून सरकान पच भरडावच। बादेम भरडावच। हा, जू बाई एक खिरडी रोकन चलेगी माई। कुणस? ये खुर्ची परेर काहीच कोनी कळ। ये निस्ता मुंडी हालार ते। नायकाच्या वाड्यात पहिली भर जेवारी गुबू गुबू। का? हातेती कारभार खसान खसन तेच के। बाई कोनी के? बाई वात केलागी एक। बाई एक वात केलागी। म्हणजे हमार मुकाबला छेनी भेन काई? हावनी। मुकाबला छेनी। छेनी। पण ई जो वात गलती रच, हावा। वो दुरुस्त करेरो काम आपणो। बाई केलाग बेटान केरी बकरा छोडलाय। केरी बकरा जरी छोडलायो। केरी टोकण वटाला जायत, केरी काही सामान लियात, केरी जनसे लियात, काही लियात। याडी कन? सब गुन्हा माफ छ क। छोरा चोरन लावजन, याडी नाचो लागजन, चोरन लायन कोण लगाडो? याडी लगाई। तू तो लगाई, घरे घरकोल्या करेवाळी। का? हा। याशे गुन्हा माफ वेनी। वेनी, वेनी। अशे गुन्हा माफ वेनी। माफ वेनी। आणि याडी कन कनाई वात सपातेनी, बाई केरती मार कन केलागो सेवा ते। वोर कन कशेर संडासेर जाग डबा लेन 2.5 घंटा बोलसू। कुणस वात सपातस? डबा लेन परली बाई ना हाकारन। एखादी बाई कन डबा जरी चूक कर्यो, पुरो डबा खाली हेगो ते वाते संपेरी होरी। हमार शिवाजी भ्या केलागो सुंदर वातेर कुळी घडाव। हावनी। अन कुळी घडच कतेती? कतेती? याडी। अन केर कंती घडच? हा, बापे कंती। याडी आणि बापे कंती घडच। फुगट केला के काई लाख रुपयारो बाप। लाख रुपयारो बाप। फक्त दमडीरी याडी। कतरा हलको पणोच होता। तमने पिसा रुपया, 5 रुपया तरी किये रे ती दमडी। म्हणजे का की येंदर कंती कुळी घडच। वा। करता याडियो तमने एक भजन कुचू। हावनी। आणि तमारे सारू भजन छ। वा। एक बेटा घडा नाकी तो जगे माई बेसायना। एक बाळा बणा नाकी तो जगे माई बेसायना। एक बेटा घडा नाकी तो जगे माई बेसायना। एक बेटा बणा नाकी तो जगे माई। वा ढोलकिया। एक बाळा बणा नाकी तो जगे माई बेसायना। एक हुनी याडी घडाई नायकेना, एक हुनी याडी घडाई नायकेना। एक हुनी याडी घडाई नायकेना। वा ढोलकी। हुनी याडी घडाई नायकेना। कोना कोना माई घर नाकी नाम, कोना कोना माई घर नाकी नाम। कोना कोना माई घर नाकी नाम। बाबा। कोना माई घर नाकी नाम। घर वसो बणा नाकी तो जगे माई। बाबा। एक हुनी याडी घडाई नायकेना, एक हुनी याडी घडाई नायकेना, एक हुनी याडी घडाई नायकेना। कोना कोना माई घर नाकी नाम, कोना कोना माई घर नाकी नाम। शाबास, हालो। माई घर नाकी नाम। घर वसो बणा नाकी तो जगे माई। एक बाळा बणा नाकी तो जगे माई बेसायना। हो, हो, हो। भजन म्हणजे टाइमपास छेनी, भजन म्हणजे विनोद छेनी। हा, भजन म्हणजे मनोरंजन छेनी। भजन? हा। भजने माईती वाटल ते वाते मळस। आवाज दे थोडा। भजने माईती? हा, से निकळच, फक्त चाळणीच आहे। चाळणीच आहे। हा। बळे भाऊ। वा। एक बेटा घडा नाकी तो हाव। जगे माई वेजायना। हावनी, एक बेटा जर सुंदर प्रकारेर साहेब बणा नाकी। याडियो तमार बेटीस तमार नामेर माई घणमोट ताकद छ। बाई केरती जन केलागो, बेटा केलागो, बकरा छोडन लाय। तरी मारकन सपात जावस। अशी याडी कती रच काय बेटान बकरा छोडन लाखी येवा। हुनी याडी हीच वात जर बेटान शिकाती नाईक साहेबेन। मग वन केरोच मार भाई कुकाई वन घरेम रकाडो हणू भा। कोनी, बाईन काई किंमत? यान कतीच किंमत कोनी दिनी नी। सारी वाते केलागो, सुप्रीम कोर्ट छ हमारो। बळे भाऊ। हा। केद। आपणच बाई छू। कु काई? आपणे लार फेरा फेरा नाही छेन काई काई? बळजबरी थोडा ढाल्या टपडा डंग डंग वजा नाही छेनी हो। का केरो छू म? हा। हुनी याडी जर बेटान ई संस्कार शिकाती। वा, बकरा चोरन लायर। जमेवाळ कोनी वेत्तो। हावनी। एक हुनी याडी शिकाई नायकेना। वा। कोना कोना माई कर नाकी नाम। नाईक साहेब जर जन्मेन न लाव हुनी याडी। हुनी याडी जर न लाव। आजी कोरकोरेर वायार बगर पत्रिकार वायार आपण पंक्ते बेस जाळे ते अंगाडी पंक्ते झाडेन लगाड आपणे। जत आवाज जातो तो। एक पटकावाळ मार दादा नेन छ, एकणा पंगत झाड छ, आत्री एक शिरार डळी घालवून। आणि ये मार डोकरी नेन जायचं। ये मार याडी नेन। हा वा, ऊ नायक जन्मेन आय करन तमारा असे लता कपडा चकाचक छ। चकाचक छ। न तो दूध जामणेती मातो धोती ती तम। खरो बात छ ई। हा, जामणेती मातो धोवा, कोई कोई डोकरी चोटला छोडेर कटाळा आवो तो नुणी चोपडला। तावडेर माई नुणी परगळ, गाले पर्यंत रेले वतारती हिट, 10 पाटा पडती डोकरी खाट बळस गता। ई अवस्था जर हमार काढो वेणू। नाईक साहेब। एक नाईक साहेब काढो छ। कोण कच नायक? ए याडी। हा। जर वसो बणा नाकी तो। वा। जगे माई वेदाये नाम। वा। बेटा नाईक साहेब सरीको जर बणा नाकी तो जगेम नाम येन। हवा, बेटा बणायर याडियो तमार हातेम छ। तमार हातेम छ। बेटा जर केरी काई जनस वटान लायो। लायो। और गालेम चापट दे नाकणो, बेटा लामत। बेटा लामत। येरकंती तू बदनाम हे जाईस याडियो तमार काम छ। ई तमारो काम छ संस्कार घडायरो। हा, बेटा जर एखादी कचोळी वटा लाय नी। तो? उनको के सोनू ल्या, ल्या, घरेम गोक नाकू तो। मायरेन पूछा दच, आतरी खोडी लीजिए। ई संस्कार कोनी। आतेर सामान पार्सल होच ऑनलाईन ओवडी, गूगल पे कर लागत। का? हा। कि हुनी याडीर किंमत छ। वा। वो फुलसिंग बापूर किंमत छ। छ। एक नाईक साहेब बणायो। हा। जगेर माई नाम वेगो। हावनी। पछ तमार हमार नाम जरी करेल हो तो? बेटा जर आचो हे तो याडियो तमार नाम छ। तमारो नाम छ। बेटा जर मास्तर हे तो तमने ऑटोमॅटिक केदच मास्तरेर याडी बाप। मास्तरेर याडी बाप। हा, मास्तरेर याडीच कच। हा, वकीलेर याडी छ। बेटा जर साहेब हेणू? साहेबेर याडी। साहेबेर याडी। हा, महाराज हेणू तो महाराजेर याडी। महाराजेर याडी। वकील हेणू तो वकीलेर याडी। वकीलेर याडी। इंजिनियर हेणू तो इंजिनियरेर याडी। जसो बेटा रिया वस पदवी याडी बापेन मळच। आणि जर बेटा जर बकरा चोरन लायवाळ हेणू तो? बदनाम छ कोनी? बदनाम होच। कनाई खोटो बोलेवाळ छेनी, शेजारी पाजारी सोगन। करन केर छ। हा। एक बेटा बणा नाकी तो जगे माई वेदाय नाम। एक बाळा बणा नाकी तो जगे माई वेदाय नाम। ए संस्कार घडा नाक बाळेना। डोकरी डोकरा। कामी आय भविष्य काळेना, कामी आय भविष्य काळेना, कामी आय भविष्य काळेना। वसो हीरा बणा नाकी तो जगे माई। बेटा बणा नाकी तो जगे माई वेदाय। ए संस्कार लगा नाक बाळेना। कामी आय भविष्य काळेना, कामी आय भविष्य काळेना, कामी आय भविष्य काळेना। वसो हीरा बणा नाकी तो जगे माई। वा वा। हो, हो, हो। वा। याडी बापेकन घणमोठ ताकद छ। अब येनूर याडी बापेर येनूर किंमत केरकन याड छ। ये नागभाऊर ने हमार रामभाऊर किंमत। देखनी बुडे बापूर किंमत। आतरा बुडो हेगो, तीन तीन वेळा लटान पालिश मारस तरी झील कररोच। एक दन घर छेनी। ओर याडी बापेर कृपा। याडी बापेर पण वोर मुंडो वसो काय हेगोच, मालम छ? का? डोकरी लुडी चुटाड दिनी छोड। नागू भाऊ। एक दन काय हेगो, एक दन असो हेगो, येर डोकरी येती चमकेच नी। अजिबात चमकेनी। डोकरी चमकेनी। सारी प्रयत्न करन हारगो पण डोकरी चमकेनी। डोकरी चमकेनी। अब माई पटांगणे माई, गली माई, चौके माई चलावत नाय के रे वो। एक पारेर ऊपर बेसन दी चार जणा, दी चार जणा वाते कर रे। वाते कर रे, आपणे फलाण्या मंग्या नायकेती काई डोकरी चमकच भा के लागो। काई डोकरी चमकच। हा बा, डोकरी साम जर डोकरा दिटो। की आकी काढन दिटो की डोकरी चमकच। चमकच का डोकरी पंग घरेम धास जावच करन के रे। कुण सांभळ लिदो? ई डोकरा सांभळ। ई सांभळ लिदो। अर केला वो डोकरान पूछेन जाऊं केला, डोकरी चमकायेर औषध कत छ जको ती कूचू केला। अभी ग्यो। ग्यो जको डोकरा कन ग्यो, डोकरान केला को बापू। बापू। म 7 वरस हेगे केला को। डोकरी चमकारोच केला, डोकरी काई चमकेनी केला को। तीन बाटी खातो तो खणकी बाटी आवगोच केला, मांदो फसे केला, देख नी सीताफळे नी मुंडो हेरो। डोकरी चमकायेर औषध द केला। अंगारी जवान हेतो जन ताजा लटे जन रामफळे नी मुंडो हेतो। रामफळे नी मुंडो वेतो। अन आब जको सीताफळे नी हेगोच। पण डोकरी चमकायेर औषध द। डोकरी धाके धाके ती डोकरा बापू केला को, डोकरी चमकायेर औषध कू काई केला को। कूचू। सोपा छ। सोपा छ एकदम। ई केला बापू कू काई चमकाई डोकरीन तू। म निस्तू डोकरी साम मुचेप जर ताव दिनो। की डोकरी चमकच के लागो। हा, पंग घरेम धासच के लागो। पर पन्ना मांगस। दन निकळेर आंग स्वयंपाक करन वावरेम जावच के लागो। 5000 रुपया लिदो औषध की। फक्त आकी ती चमकावूच के लागो। ई के लागो, आकी कू, आकी हानू तणगारन देखूच के लागो। तणगारन देखूच। अब ई वागडा काय किदो? मार भुला जाय घर जाय स्थानी। भुला जाय करन वोते ती आकी हानू तणगार। जागे परतीच तणगार लिदो। असो आकी फाड मेलो, हानू बापडी सुद्धा हेट करी। कोण काय वाट घोळ जर हेगो तो आजी डोकरी चमक कोनी। 2-4 हजार डोकरान झलाय, औषधेर पिसा दियाय। जसो घर आयो। घर आयो, आंग येर डोकरी जो स्वयंपाक करी। बाटी नाकरी। अब स्वयंपाक करी तो ई आकी तणगार मेलो कोण काय? स्वयंपाकेर घरे मुंडा का आवगो, अन वत जान हानू उबर गो। अब डोकरी के लागी पाणी भिजो भिजान काईतरी आया छे, जरा परेशानी मेलो, जरा खांडी काईतरी हे गण को लक्ष कोनी, आजी बाटी थेपरी। आजी बाटी थेपरी। आजी थेपरी न ऊच काई ती, आजी हानूच कर मेलो। जन ई कू केरो, आब चमक्याळ छ काई को, आब चमक्याळ छ काई को, थोडा से चमक्याळ छ काई को, स्वयंपाक बाटीर दुलडी वटाई घरेम ले जारी जन। घरेम ले जान मेली आई। ले जारी जन, येन विश्वास आवरो, ये डोकरान वाटरो, आब चमक्याळ छ काई घरेम जारी, जारी। आजी डोळा जोरेन फाडा पस। जोरेन तणगार। पूर्ण स्वयंपाक हेगो। पूर्ण स्वयंपाक वेगो। नंगाळ वेगो। नंगाळ बी वेगो। वेगो। तरी बाईन वाटो काईतरी टेन्शन आहे, म्हणून करन हानू कररोच काई को। स्वयंपाक घरे मेली आई अन होटो आजी अंगार वलाय अन चुलेर घरेम आवगी, वलाऊं करन आवगी। दिटो का ई आजी हानूच कर मेलो। डोकरी, डोकरा सर, वो डोकरी काय होतं, बाट नंगाळे स्वयंपाक कर। जत स्वयंपाक चालू वेतो। ई ऊच हानू आकी फाड मेलो। डोकरी लान लुडी चुटाड दिनी। हेट करीची कोण केला, राणेर लागोच काय तर। केला, तार केला मार 5000 रुपया चले केला। डोकरा पाच बिले कोण, डोकरी कोण चमकी। लुडी चुटाडली। खरं? हा। एक बेटा जर बणा नाकी, हावनी। तो जगेर माई नाम ये जावच। नाम याडी बेटा। हुनी याडी नाईक साहेबेन संस्कार शिकाई। शिकाई। संस्कार असो लगाई। हा, बेटा तार समाज अंधारेम छ। ए बेटा, ई समाज अंधारेम छ। दर्या खोऱ्याम रेवाळो बरासे झाडी जंगलेम रेवाळो समाज। हवा, साटा तोडेवाळो, खडी फोडेवाळो। ये समाजेर दशा दिशा जर बदलाईस। हा, बदलाईस तो तार कन छ बेटा। तार कन छ। तार समाज भरपूर अंधारेम छ, वजाळेम जर आहे। वजाळेम लायरो काम फक्षी तू कर सकीची। हा बा, तू जर साहेब बणगो तो ये लोकुर दळंद्री तूच काढ सकीची। तू काढ सकीची। गोडे कन बसारन हुनी याडी जगो। गोडे कन बसारन वात के लागी। नाईक साहेबेन ये मारी याडी नेन कुकस। ए याडियो, बेटान शिकाय गोडे कन बसारन तो बेटा साहेब बणच। हा बा, साहेब बणगोन देशेर दळंद्री काढ नाको। काढ नाको। हा बा, जन बाई केरी बकरा चोरन लायर। अन कु शिकाय, ये कु शिकावच मला? ये शिकावच। ये गोडे कन बसारले, करा शिकावच, साटान जाय काय छोरा जन। बेटा। बेटा। कारखानेन जारोची, बारीक बारीक वस्तू ध्यान रे देणो। कती बागायदारेर खोरा कदाळी निकळते म्हणून साटा। काई करणो याडी? दांडो काढन फेक देणो, आधा आधी कदाळी पाच टेम गोक देणो बेटा। संसारेन काई लागेनी, कती बागायदारेर हुसळा चाल रहणो, चालते हुसळा वकळ लेणो। कशान? वर बुटेक वाला आवच नी बेटा। असे संस्कार येते नाईक साहेब बणेनी। आणि असे जर बणाय तो नाईक साहेब हानू होच काई? कारण याडियो तमार कन मोठ ताकद छ। तम आंगाडी शिको। हमने चिकार गरज छेनी। का? आवडी। की तमार कन घणमोट ताकत छ। वा। एक जर बेटा वसो जलमेन लाई तो जगेर माई नाम वे जाय। हावनी। ई नाम करे सारू तमने घणमोट उपमा छ। 35 मिनिट हेगे भजन चालू, वईवाळेर कुठे पोचेनी। चलाओ। वईवाळो काई घरी, हा? कोनी, हमने का धाक लागच, वईवाळो जर न दकाय नी, हमार जीवडा धक मक, धक मक, धक मक, धक मक, का करच? का? एकला आंध्रान गे भजनेन हानू। हानूच भजनेन गे? वईवाळो 5000 ये दिनो, मंडपेर लारे निकळगो घरे। भजन संपगो जर लोक के रे महाराज तमने पिसा देना के जाओ नी घरे, पण वईवाळो गमागो जेन हम चारी जणा ढूंढ रे। हम कना भी आए तो वईवाळे घणो लक्ष रच हमारा। करतानी सजन हो। मोबाईलेम फोटो काढलाच हम केनी कानी। कनाई खोटो बोल्याला कोनी, मग कनाईच खोटो बोलीन। ये चारीर बापेर सोगन। मन छोड दाळे। हमार बापेर सोगन करोस। हमार मरगे छे नी बाप कोण? करतानी याडी आणि बापे कन आवडी मोठी ताकद छ। वा। ई ताकद हमार कंती छ। छनी। याडी बाप जन्मेन लाय, संस्कार घडावणू लागच। वा। बेटा संस्कार सांभळन वसो बणणू लागच। लागच। जीवनेर माई कवडाई मोठे वेजाया। हावनी। तीर्थेम जातानी देव मळेवाळ कोनी, ये जीवते बेटे छ कोनी देव छ। याडी बाप ये खरे देव छ। ये ओरिजिनल देव छ। हाव, तीर्थेम देव छेनी। तीर्थेम छेनी, धामेम छेनी। साधू संत बी केला के, शास्त्र बी केरो, तीर्थेम कच देव? करतानी। हा, कोई देवेन गे। देवेन गे। कोई देवेन बालाजीन जावच, बालाजी आजेस्तानी केनी बोली काई? केनी बोली कोनी। आप कधी वो देव धर्म कधी हाटलेम बेसन चहा पिरेस काई? हानू केन दिकाय काई? आहा। खरे देव जर वेणू। ये मंडपेम। ये मंडपेम छ। हा बा, ये खुर्ची परेर देव। करतानी मार जवानेन केर छ। हा। तम कवडाई मोठे वेजाओ सजना मोठे वे जाया। करण भजन केरो। भजन केरो छ। हा, तम कवडाई बी साहेब हे जावो सजन रे। कवडाई मोठे वे जावो सजन रे। याडी बाप मत भुलावो। याडी बाप मत भुलावो। याडी बाप खरे देव छ। याडी बाप देव छ। हा, कती धामेम देव छेनी, तीर्थेम देव छेनी। बळे भाऊ। हा। खाव जना वोन खरा देणू। वा, खाव जन खरा देणू। याडी बापेन करा खराणू? जन खाव जन। जन खाव जन। आपण कना खरावचा? करा? डोकरा काई कोटा पड जाय जाम। जाम ये जाय। तुटी तुटाई बाजे पर। तुटी तुटाई बाजे पर। बाज तो हानू रच, झोळणा नाही जमीन। एवढी ती उच। आणि आप डोकरान नवीन फॅशन निकळीच। कुणस? पेना डोकरान धोती पेराते ते। धोती पेराते ते। आप टाइम छेनी। वेळ छेनी। ऑनलाईन जमानो छ। ऑनलाईन जमानो। सकाळी आप बाई उबरन स्वयंपाक करीच किचन रूमेम। म्हणजे लोकून टाइम छेनी। छेनी, आप डोकरान बरमुडा पॅन्ट पेरा रेस। हमार समतो नाईट पॅन्ट पेरा। का? हाव, धोती पेरायेर तकलीफ छेनी नी। तकलीफ छेनी। बरमुडा पॅन्ट पेरा देरो, बाजेप सवार देरो। पण हम खाव जना खराय कोनी। आणि बाज बी कस रच महाराज, मालम छ? कस? टांगे उच। टांगे उच। मुंडी बी उच। मुंडी बी उच। आणि वर ढेकरो जमीन पुच। वस बाज। डोकरा। पण खाय जन खराय कोनी। हा बा, जन तरस लागी जन पाणी पराय कोनी। जन डोकरा गप गप खावतो। मनक्याम ताकत र जन खावच। ताकत र जना खावच। मनक्यार शक्ती जर कम पडगी तो वोन एक बाटी सपातेनी। सपातेनी। जन डोकरा पैलवानेर पैलवान हेतो जन कोनी खराय। जन कोनी खराय। डोकरा काई बाजे पडन दोई कल्ला ज्या मेगे। जन मोट छोरी काई कर मेली, जसे खारो पाणी रसा लेन आ मेली। जसे खारो पाणी लेता। वो भी। अन केरी। बापू रे। मारे हातेरो। आतरा को खारो पाणी। जरसे गज पिल रे बापू। जन डोकरा आंगे ती कु केरो। बेटी ये। बेटी ये। साबित बकरा खातो तो, जन काई तोन खटीक मटीक लाभे कोनी काई? जन काई वेगो तो। वोती नानकी चली आव। वोती नानकी आई। बापू रे। ए बापू। मारे हातेरो आतरा को मसुंबीरो चीप खाली छी काई? जन डोकरा केरो। बेटी ये, जन मसुंबीर मा जन गप गप खावतो तो, जन गप गप चापतो तो, जन तोन मसुंबीर झाड लाभे कोनी काई? खाव जन खराय कोनी। आहा, डोकरा। तरस लागे जन पाणी पराय कोनी। कोनी। ए भियाओ, हा। वोती सेवा वेनी। वेनी। केती हात पग दाबे ती सेवा वेनी। वेनी। अन पगू पडे ती सेवा वेनी। अन मनक्या मरगो तो वर वर्त पाळी तो सेवा अजाबात वेनी। वर्त पाळे ती सेवा वोच। वर्त तमने पाळे लगाडो कुण? अहो एक बामण हमनेन केलागो बामण। हा बट, अब कती भी जमानेम चालू, जन डोकरा डगर जावच, जन बापू डगर जावच, पाच सात भजने आवच, हुबरन प्रार्थना करस। प्रार्थना करस। ए भगवान। ए भगवान। हमार माईती एक आत्मा तार सामू आय। तार सामू आयच। ओन चिरकाळ शांती द। आज जागा द। ओन सोनेर पालकी द। मग ऊपर दकान छ काई खरो को बे। अब ये दुनिया मारी लॉकडाऊनेम अतरा डोकरा मरगे, केन केन पालकी दिये भेनू? पालकी देर काम केर हातेम छ? ओर बेटार हातेम। बेटार हातेम छ। बोडीर हातेम छ। बोडीर हातेम छ। हा। डोकरान कशी जागे पर काढेर छ। अब डोकरान ऊंच काढ देरन ओन केरो, भगवान, हमार डोकरा तार सामू आयच, ओन मस्त जागा द। काई प्लॉट लेलेन मेले काई भगवान? डोकरार 100 एकर जमीन। डोकरार? 100 एकर जमीन। हावा, खंडी भरे बळद। बळद। हावा, सोनो चांदी डोकरा कन नावडेनी। कतवू? घर। आत। हावा। जागा केन मांगरे? भगवानेन। अन भगवान हातेम बूट काढ लिदो बस। डोकरार काने माईर कुडक्या बी तूच काढ लिदो केलागो, छोरान केरो। डोकरार सारी सोनो नानो सब काढ लिदे तम। डोकरार कंदोरी तोडन ढालो पालो वाट लगाड मेले छो। 70 एकर खेत तमने ना। लाल्या रोगेर पिसा। आ डोकरार हिशेन काय, मरे मरे मनक्यार हिशेन काय आव, लाखो रुपया कमायत। अब एकादी मनक्या करोडो रुपया कमा मेलो छ, मर जाव जन कोई केच काई, आपणो डोकरा घणो कमागो छ, आप काई करा, 5-4 लाख रुपया ओर मसाणे फेका दा। फेकायच काई कोई? फेकायनी, ओर हिशेन काई? ओर हिशेन तीनच जण शे। हाव, नवो कपडा 5 मीटर। 5 मीटर? हाव, आधो किलो सुतळी, पावशेर गला, 10 रुपयार उदबत्ती, हे की डोकरार कमाई। अन अतरा चिल्लर पिसा। पछ? हा। तम कवडाई मोठेपणा जाओ सजन रे, याडी बाप मत भुलाओ। याडी बाप जर भुला गयो तो जग भुला जाए। हा, पण जीवतेच वत्ताणीच खराव। आणि जीवतेच वत्ताणीच खराव। आणि जीवतेच वत्ताणीच वर्त पकडो। मरेर बाद में लोक काय करत, दावा करत, दावा। जीवतो छ जन बाप हमने जतारो छ, बापेर वात मानी चाय। पण आपण काय करायचा? दावा करच काय दावा? दावा करच। दावा करच न वो बामण जो का सुरू करतच ओर मंत्रण। कुणसो? 1500 रुपया लिए सारू कशीर बी पूजा करच, सतरंगीर पूजा करच, चाळणीर पूजा करच, कबशीर पूजा करच, वडदेर दाळ, मुंगेर दाळ, जत्रा प्युअर माल वत्रा कोर मंगावच होत। कारण की मेमरी ओर 32 GB छ, आपण 1 GB छ। बामणेर घरेम टेप टीव्ही जर रेतो, वो आवाज आय देनी, किचन। आवाज भार आय देनी। आणि आपण टकारा टेपेर साऊंड पत्रे मेलन वजावते ते। म्हणजे आपणी मेमरी मन ओम घणो बदल छ। बदल छ। आणि वो वत वर्तकच बामण, हातात पाणी घ्या। हातात पाणी घ्या। करा, संकल्प करा, तुम्हाला काय सोडायचं। अब केळा पगेम कोनी घाल्याळा, कोई केळा वरसाद येत मग दाढी कोनी काढ्याळा। अब मन क डोकरा जीवतो होतो जन डोकरा क बेटा ढाबा मत जोरी, जन 26,000 रुपया वदारी करी मेलो। जताय जन मानो कोनी। आणि काही काही लोक मोबाईल मेल पिन आवस, मोबाईल मेले आवस, बिल भरेन पिसा रेन जन। आणि पिन आवस जन डोकरा कस बेटा केरी कजाला मत, मत पिरे, मोटरसायकल दमीत चला, मत काटे काटे ती चला तो लियायस रे, जणू डोकरा सांभळो कोनी। सांभळो कोनी। आणि डोकरा चले जण काय आवडी दाढी वदार मेलो जोगी रावला। कोरेर सांभळो, कोरेरो, पण बापेर सांभळो कोनी। कोनी सांभळो। कोर जता है जरा अब लारती, अब तमार दाढी जमीन जरी घिसाई, अन तम मोट आसाराम बापू पेक्षा मोट जरी करना के तो कियन डोकरा देखेन आळोच काय? डोकरान समाधान करा लाग्याळो। भिया, डोकरा आंकीती देखच वत्तानी जर बेटा मानगो तो बापेन समाधान। जेर बालबच्चा आचे छ, जेर बालबच्चा आचे छ, निर्व्यसनी छ, केरी लढाई झगडो लायनी, अन वोर बापेर भाया फुरफुरा, मार बेटा छन काम छ कस। बेटा छन काम, निर्व्यसनी बेटा। कारण याडी बाप हमार कनती भुलाई नाही चा, कारण भजन को। हा। जेर कनेती भले साहेब। जरा होटो भरतानी देखाय। तोन शाळे माई कुण लगायो सजना रे। तम कवडाई मोठे वेलाओ सजना रे। जेर कनेती भले तो साहेबा। जरा होटो भरतानी देखाय। तोन शाळे माई कुण लगायो सजना रे। तम कवडाई मोठे वेलाओ। हो, हो, जेर कनेती बणेचा साहेब। वा। जरा होटो भरतानी देख। हा बा, वोनून उपकार न भुलायन पाहिजे। तोन शाळे माई कुण लगायो सजन रे। हा, याडी बाप मत भुलावो। नाईक साहेब, साहेब बणो पण होटो भरन दिटो। दिटो। हम साहेब बण रेचा पण होटो भरन देखरे कोनी, घण मोठो गलती छ। साहेबेन तो याडी बाप जबेच दी। कोनी याद जमजावच। हवा, शेष साहेब ओशे छे। शेष साहेब ओशे छेनी। छेनी। करतानी। हा। जिमडेर माई कवडी बी इस्टेट कमाल्या, कवडाई मोठे वेजाया, पक्षी ये दी देवी आणि देवता जर न भुले, वा। तो हमार संसारे माई सुख सुख छ। वा रे वा। आणि हमनेन खरे देव ये दिकारे जो कोनी छ। हा, येच छ देव। ये देवेती मोटो देव जगेर माई छेनी। हावा, कुण? करतानी आपणो टाइमिंग संपगो, बकवार समझ केरोच हानू हानू, पण आपणो ध्यान ओवडी छेनी। हमार जनार बारीन धंदो कोनी हो, आबेर बारीन धंदो कर्या केते। भजन खरोच सोगनेन ल भा, आवरेजच कोनी दिनो भजन हमार जन। करतानी। हमार वाळा घणे चिंगट करे लोक। आत बेटे वे जो कोई संत सजन आचे तरती सांभळे। आणि आजेर भजनेर माई मुकाबला छेनी, काही एकमेकेर काही उचानिंदी छेनी। थोडा, थोडा। पण ई जो खरो वात छ, खर वात छ, ई समाजेम केणो गरजेरो छ। आणि तमने चाहे वसे भजन कर्या, मुकाबला तो छेनी। पण कंजूसेती आवत हाकलच काय, वोकर हाकलच, बांधेन घरडन जू हाकल ना के जाम थोडासे। करतानी तम सांभळन लिदे जेर बदल तमारो धन्यवाद मानतानी मार हुई भाई सेवा मार पुरती आतच थांबू छू। सेवा छेनी। आणू लाग रे दयाळू तू दयाळू लाग। अन धावा करू रे सेवाला दादी धावा। घडी घडी करू जोधन रे। वाजोडी। आयो, आयो, गेरो। अना गोरदारी मारे जोवार। हो, हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।